बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दुरूद व सलाम की नादर व मकबूल किताब अवाइदुल खैरात तालीफ़ मोहम्मद अब्दुल गफ़ूर ख़ान नामी। अल-हिज़्बुस्सादिस फ़ी यौमिल अर्बिआ, छठा हिज़्ब बरोज़ बुध। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला रूह सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदिल अरवाह व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदिल खल्क़ि व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन रहमतल लिल आलमीन व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नजातुल मुमिनीन व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन शफ़ीउल मुज़निबीन व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मुहिब्बिल फ़ुक़रा व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अनीसिल ग़ुरबा व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन जलीसिन नुदमा व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन रहीमिर रुहमा व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अलीमुल उलमा व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन हकीमिल हुकमा व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अफ़ज़लिल फ़ुज़ला व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन शफ़ीक़िश शुफ़क़ा व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन करीमिल कुरमा व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सदीक़िस सदक़ा व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन इमामिल अंबिया व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन इमामिल औलिया व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन इमामिल अत्क़िया व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन इमामिल अख़यार व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन इमामिल अव्वलीन व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन इमामिल मुरसलीन व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन इमामिल आखिरीन व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन इमामिन नातिक़ीन व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन इमामिल क़ाइलीन व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन इमामिस सादिक़ीन व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन इमामिल मुतत्तहिरीन व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन इमामिल कामिलीन व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबित ताज व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबिल मिअराज व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबिल अनवार व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल जूद व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मादनिल करम व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल इल्म व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मादनिल हिकम व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मादनिल लुत्फ़ व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल जवाहिर व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मादनित तवालुद व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मादनिल अजाइब व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मादनिल ग़राइब व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मज़हरिल अजाइब व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मज़हरिल ग़राइब व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन दाफ़िइल बलाए व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन दाफ़िइल वबाए व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबिल लिवाए व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबिल हया व आलिही।
अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबिस सखाए व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबिल अलाइ व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन महमूदिस समावाति वल अर्दि व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नूरिस समावाति वल अर्दि व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सिराजिल कायनाति व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मिसबाहिल कायनाति व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन शम्सिल कायनाति व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन क़मरिल कायनाति व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मिफ्ताहिल कायनाति व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मिसबाहिल क़ुलूबि व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन मिफ्ताहिल क़ुलूबि व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल मदनी व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल मक्की व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल यसरबी व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल अरबी व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल हाशिमी व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल अब्तही व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल मुत्तलबी व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल क़ुरशी व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अल ज़मज़मी व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन सय्यिदिल जन्न वल इंस व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदिस सादात व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदिस समावाति व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदिस सआदात व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदिल मुअजिज़ात व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अबित तय्यिब व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अबिल क़ासिम व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अबी इब्राहीम व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अबित ताहिर व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अबित ज़हरा व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अबिल हसन व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन अबिल हुसैन व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन बाल खतीजतिल कुबरा व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन बाल आइशतिल हुमैरा व आलिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मौलाना मुहम्मदिन व आलिहि कुल्ल सहाबति अजमईन। सल्लल्लाहु अलैका अय्युहन नबियुल उम्मी व अला आलिक। सल्लल्लाहु अलैका अय्युहर रसूलुल उम्मी व अला आलिक। सल्लल्लाहु अलैका अय्युहल हबीबुल उम्मी व अला आलिका। सल्लल्लाहु अलैका अय्युहल अलीमुल उम्मी व अला आलिका। सल्लल्लाहु अलैका अय्युहल हकीमुल उम्मी व अला आलिका। सल्लल्लाहु अलैका अय्युहल हलीमुल उम्मी व अला आलिका। सल्लल्लाहु अलैका अय्युहल बशीरुल उम्मी व अला आलिका। सल्लल्लाहु अलैका अय्युहन नज़ीरुल उम्मी व अला आलिका। सल्लल्लाहु अलैका अय्युहश शहीदुल उम्मी व अला आलिका। सल्लल्लाहु अलैका अय्युहर रहीमुल उम्मी व अला आलिका। सल्लल्लाहु अलैका अय्युहर रऊफुल उम्मी व अला आलिका। सल्लल्लाहु अलैका अय्युहल अज़ीज़ुल उम्मी व अला आलिका। सल्लल्लाहु अलैका अय्युहल हरीसुल उम्मी व अला आलिका। सल्लल्लाहु अलैका अय्युहल गयासुल उम्मी व अला आलिका। सल्लल्लाहु अलैका अय्युहन निअमतुल उम्मी व अला आलिका। सल्लल्लाहु अलैका अय्युहर रहमतुल उम्मी व अला आलिका बिअबी अंत व उम्मी। सल्लल्लाहु अलैका अय्युहन नबियुल उम्मी फ़िदाका अबी व उम्मी। सल्लल्लाहु अलैका अय्युहन नबियुल उम्मी रूही फ़िदाका अय्युहन नबियुल उम्मी। सल्लल्लाहु अलैक क़ल्बी फ़िदाका अय्युहन नबियुल उम्मी। सल्लल्लाहु अलैक ऐनी फ़िदाका अय्युहन नबियुल उम्मी। सल्लल्लाहु अलैक जिस्मी फ़िदाका अय्युहन नबियुल उम्मी। सल्लल्लाहु अलैक माली फ़िदाका अय्युहन नबियुल उम्मी। सल्लल्लाहु अलैक इब्नी फ़िदाका अय्युहन नबियुल उम्मी। सल्लल्लाहु अलैक आली फ़िदाका अय्युहन नबियुल उम्मी। सल्लल्लाहु अलैक इल्मी फ़िदाका अय्युहन नबियुल उम्मी। सल्लल्लाहु अलैक शुग़ली फ़िदाका अय्युहन नबियुल उम्मी। सल्लल्लाहु अलैक फ़िक्री फ़िदाका अय्युहन नबियुल उम्मी। सल्लल्लाहु अलैक ज़िक्री फ़िदाका अय्युहन नबियुल उम्मी। सल्लल्लाहु अलैक समई फ़िदाका अय्युहन नबियुल उम्मी। सल्लल्लाहु अलैक बसरी फ़िदाका अय्युहन नबियुल उम्मी। सल्लल्लाहु अलैक
عزمي فداك أيها النبي الأمي صلى الله عليك، جزمي فداك أيها النبي الأمي صلى الله عليك، قصدي فداك أيها النبي الأمي صلى الله عليك، سري فداك أيها النبي الأمي صلى الله عليك، وجهي فداك أيها النبي الأمي صلى الله عليك، رأسي فداك أيها النبي الأمي صلى الله عليك، أبي فداك أيها النبي الأمي صلى الله عليك، أمي فداك أيها النبي الأمي صلى الله عليك، ليلي فداك أيها النبي الأمي صلى الله عليك، يومي فداك أيها النبي الأمي صلى الله عليك، عمري فداك أيها النبي الأمي صلى الله عليك، عامي فداك أيها النبي الأمي صلى الله عليك، نامي فداك أيها النبي الأمي صلى الله عليك. ليذكر القارئ ها هنا اسمه بدل كلمة نامي، وعلى آلك وأزواجك وأصحابك وأولياء أمتك وسلام الله وسلام على جميع أمتك من هذا الحين إلى يوم الدين. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد كما صليت على سيدنا إبراهيم وبارك وسلم كما باركت وسلمت على سيدنا إبراهيم وعلى آله كذلك على سيدنا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا الذي هو روح الحق وآله. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمدنا الذي هو روح القدس وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا الذي هو روح القسط وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا الذي هو قرة العين وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا هو نور العين وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا الذي هو نور القلب وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا الذي هو روح القلب وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا الذي هو فتح القلب وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا ظهور الروح وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا طور الروح وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا مصباح الروح وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا مفتاح الروح وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا معراج الروح وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا تاج الروح وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا الذي هو مشكاة القلب وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي هو ضوء القلب وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا الذي هو ضياء القلب وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي هو قمر القلب وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا الذي هو شمس القلب وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا نور الروح وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد سلطان الروح وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا إسرار الروح وآله. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمدنا أسمار الروح وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا مسجود الروح وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا روح الروح وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا مطيب الروح وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا تجلي الروح وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا هو الذي ترجى شفاعته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا هو الذي ترجى رحمته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا هو الذي ترجى عنايته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا هو الذي ترجى شفقته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا هو الذي ترجى محبته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا هو الذي ترجى مودته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا هو الذي ترجى بصيرته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا هو الذي ترجى بصارته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمدنا هو الذي ترجى تباعته وآله. اللهم صل وسلم
وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى شهادته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى رؤيته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى زيارته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى هدايته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى كرامته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى ضمانته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى رفاقته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى بداهته وآله. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد هو الذي ترجى سعادته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى مناطقته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى إطاعته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى شرافته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى علميته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى حكمته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى بلاغته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى فصاحته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى صداقته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى نظافته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى براعته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي هو ترجى شفاعته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى جلالته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى جمالته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد هو الذي ترجى سخاوته وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي يسرى بعبده ليلا وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي ما ضاغ بصره وما طغى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي ما ينطق عن الهوى إلا وحي يوحى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي علمه شديد القوى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي دنا فتدلى قاب قوسين وودنا وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي راح فوق سدرة المنتهى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي فاق النبيين فوق العلا وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي رأى ما رأى في الملأ الأعلى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو آية الكبرى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو النعمة العظمى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو رحمة الورى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو ذو نعمة وذو بلاء وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو الذكر وهو العلاء وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو الرفيق الأعلى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو المحمود في الملأ الأعلى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو المحمود في الثرى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو المحمود في البراء وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو المحمود في جميع الورى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو الغياث في جميع الورى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو الغوث في جميع الورى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو الشفاعة الكبرى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو المصطفى والمتبى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو المرتضى والمرتجى وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو آفاق النبيين في الرضا وآله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وهو في نزلة أخرى وآله. اللهم صل وسلم على سيدنا مولانا محمد وله ذقرة أخرى وآله. اللهم
सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू नुदरतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू रुयतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू खैरतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू अज़मतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू इस्मतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू इफ़्फ़तुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू ख़िबरतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू हालतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू क़ुदरतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू लैलतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू साअतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू दक़ीक़तुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू क़ुर्बतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू सुअबतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू दौरतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू शअनुन आखिर वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू मकानुन आखिर वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू बयानुन आखिर वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू ज़मानुन आखिर वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू हयातुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू बराअतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू शजाअतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू करामतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू हिदायतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू रौदतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू जन्नतुन उखरा वालिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू फ़िरदौसुन आखिरुन व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू असरारुन उखरा व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू अनवारुन उखरा व आलिही। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व लहू अज़कारुन उखरा व आलिही व अस्हाबिही व अला औलियाए उम्मतिही व अला आम्मतिल मुस्लिमीन वल मुस्लिमात या मुजीबुद दाअवात या सामिउद दुआ बिजाह सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिकल मुस्तफ़ा आमीन आमीन आमीन। व सल्लल्लाहु अला नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सहबिहि व बारक व सल्लम।